किलोमीटर के भीतर नरवा संवर्धन के निरीक्षण म रायगढ़ जिला के कलेक्टर भीम सिंह पहुंचिस अउ बारीकी ले अवलोकन करिस। संग म जिला पंचायत के सीईओ ऋचा प्रकाश चौधरी अउ डीएफओ मनोज पांडे घलो रहिन। आप मन ल बता देन कि बंगुरसिया वन क्षेत्र के चक्रधरपुर नाला म वन विभाग ह नरवा संवर्धन अउ विकास बर बड़का स्तर म काम करत हे, जेमा वैज्ञानिक पद्धति के प्रयोग करके पानी के बहाव ल रोक के दिशा देहे के काम करे जात हे। एकर बर विस्तृत कार्ययोजना बना के काम करे जात हे। गौरतलब होय के जिला के मुखिया भीम सिंह ह वन क्षेत्र म 5 किलोमीटर तक भीतर जाके सबो काम अउ ओकर संरचना मन के बारीकी ले निरीक्षण करिस अउ डीएफओ ल नरवा संवर्धन के अंतर्गत एरिया ट्रीटमेंट क्षेत्र ल बढ़ाए के निर्देश दिस, जेकर बर वन भूमि के नजदीक राजस्व भूमि म मनरेगा ले संवर्धन के काम करे जाही, जेकर बर डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट एक संग तैयार करके वन अउ पंचायत विभाग ह आपस म समन्वय करके काम करे बर निर्देश उमन ल दिए गए हे। ए दौरान जिला के मुखिया कलेक्टर भीम सिंह ह नरवा संवर्धन कार्यक्रम ल भूजल रिचार्ज, सिंचाई के संग वन संरक्षण के दिशा म कारगर कदम बताइस। वो कहिस कि नरवा बने ले जंगल मन के प्राकृतिक संरक्षण ल बल मिलही अउ वनोपज के उत्पादन ल बढ़ावा मिलही। कलेक्टर ह सबो काम म गुणवत्ता के विशेष ध्यान रखे के बात अधिकारी मन ल कहिस। अब ये देखे वाला बात होही कि कलेक्टर के लगातार दौरा करे म कामकाज म कतका असर दिखत हे। फिलहाल तो नव पदस्थ कलेक्टर भीम सिंह ह दुर्गम इलाका तक पहुंच के रायगढ़ जिला के जमीनी हकीकत ला बारीकी से अवलोकन करके समझे अउ कामकाज म कसावट लाए के प्रयास करत हे। मैं बताना चाहा हूँ कि भीम सिंह कलेक्टर के रूप में रायगढ़ जिला में ठीक एक महीना पहले पदस्थापना हो रहिस अउ प्रभार ले रहिस 28 मई के। तब ले लेकर के पहले क्वारंटाइन सेंटर ला, फिर ओकर बाद ग्रामीण अंचल ला और नगरीय इलाका ला दौरा करे के बाद अब बिहड़ दुर्गम पहाड़ अंचल मन में भी जा जा के देखत हे। एखर से ये जरूर फायदा होही कि मैदानी स्थल में काम करोइया अधिकारी कर्मचारी मन में एक वातावरण बनही, एक दहशत फैलही कि जाके मुखिया हर देख सकत हे। ऐसे में किसी तरह के कोताही या गुणवत्ता विहीन काम करे में बख्शे नहीं जा सके। यह रायगढ़ जिला बर काम के गुणवत्ता के सुधार बर और अच्छा काम करोइया मन बर एक प्रोत्साहन के रूप में सामने आही। न्यूज़ 36 बर मोहन नायक।